तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन के the Nilesh Banjari show के चौथे एपिसोड में आप मन के स्वागत हे। तो आज हमर मन के बीच सीजी कॉमेडी किंग, सुपरस्टार। बाप, ये सब आप मन के मया दुलार हे, जेकर वजह से। अबे, हमन का एती बर फेम में खड़े भर बर नी आए, हमन आदमी हर। अब सुन भैया, मैं तोर बारे में सुना हूँ कि तैं प्यार करने वाला मतलब मिलाथस। अरे भाई, ये तुम्हार काम हरे अउ तुम्हार परम सौभाग्य हरे कि तुमन मोर दर्शन करत हो। ऐसने काम करबे तो कुटकुट ले मार खाबे। मोर डोकरी दाई फलाना समारू टूरा ल भगवा दे। वो अलग बात हे। अमलेश भैया, मैं का कहत रहेंव, महूँ ना एक झन टूरी से भक्कम मया करथंव भैया, माँ कसम। मोरो बर बात ला आगे बढ़ा देते भैया। अरे, मोर रहत ला टेंशन मत ले, तोला फर्री बुधवार के छेली लड़ी बीन के कुकरी को करे हम डालना रहता है और घोल बना के पियाना रहता है, कुछ काम नहीं करने लायक बोला। ते बता कौन ला सेटिंग करना है, का करना है, मोर रहत टेंशन मत ले। दे टूरी हरे भैया। अरे साले, मोरे सेटिंग में तक पहुंच गया था। मैं आगे बात सोचता हूँ ना भैया, ऐसे भी तोर बात तो मोरे काम है, है ना निलेश भाई? देख, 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 बोले ना, छोटे नहीं मार सकते। गुस्से से देख रही हो या शक्ल ही ऐसी है? तो संगवारी हो, ये रहिस हे हंसी मजाक की बात। तो भैया कहीं नहीं गए, ये अमलेश भैया, और बहुत बहुत सॉरी। यार, हमर मन के शो में आए के लिए दिल से बहुत बहुत धन्यवाद अमलेश भैया। अरे भैया। और बहुत बहुत सॉरी ना कि तोला मारपीट के खेदार देन गा। वो तो हमारा रोज के धंधा पानी भी ओकरे फेर जोड़ी चलते हमारे। भैया का है, हंसी मजाक कर देथे। और संगवारी हो, भाई के आज शूटिंग है, अभी चलत है, तो ओमा ले 5 मिनट के समय हम मांगे ना भैया। हाँ। तो पैसा, पैसा बाद में बता देना। पैसा फोन पे कर दो भैया, फोन पे। ठीक है भैया, तो मैं आप सबसे विदा लेता हूँ और भाई बहन के चैनल बिल्कुल सब्सक्राइब कर दो, अपन लेकर भी। दिलदार आदमी है वो। आप मन सोचत हो नितेश काहे के, तो अमलेश भैया छोड़े ल गे यार, नितेश भैया। अबे वो गिल्लत गलत थोड़ी ना रहिसे, बाइक मारिसे हॉर्नेट में। तो साले ते मोर तेन पेट्रोल पर पैसा काबर लेबे? अरे तो डलवाए हंव पेट्रोल यार अपन में, लेकिन नशा बताइस यार बहुत। साले ओतेक ओतेक पैसा पी पा के ते ऐसी करत हस भाई, हमें अतना मेहनत से ओतेक ओतेक पैसा कमावत हंव। 5 रुपया बस तो रहिसे। अब ओ दिन बेटा तो 2 रुपया बीड़ी पियन, तेकर ते कैसे हिसाब ले बता तो भाई, 5 रुपया कहा था। अबे बहुत पैसा हुआ। तब मैं और एकर से पता चलता कि मोर मैथमेटिक्स बहुत ठीक है, मैं 8 ले पढ़े हूँ जाने, और तोर जैसे भिखारी आदमी मोर पैसा देवे ते हरे। मोला भिखारी बोलते। चल निकल बे, आज के बाद ना मैं तो शो से निकाल देहूँ। साले। मैं का निकालबे बे? निकालहूँ तो मैं, मोर कपड़ा ला दे निकाल, जल्दी निकाल बच्चे। साले बस सहा कपड़ा मंगत है, जैसे भी भिखारी दान करने वाला रहे। बे। तो साले तेही पहले रहे, और इसे देला निकाल। और कुछ बची? और जींस, जींस, जींस बेटा, जींस जो पहिरस ना, वो मोरे। भाई, मैं का कहत रहेंव, मैं अंदर में कुछ नहीं पहिने यार, एला छोड़ दे। अब मोर समोसा खा रहे, चल, अभी चे निकाल, अभी तुरंत। तो कल ये सेप्टिक जाए लगी भाई, सवेरे आ जाबे यार। कैमरा, कैमरा, कैमरा निकाल, कैमरा। अरे नहीं, नहीं, नहीं भाई, तो शो म रखूं यार, रखूं। पेमेंट डबल, डबल पगला, टिबल दे दूं। भाई, ते मोर शो म रहिबे यार। लव you भाई। साले सेटिंग समझ रखे हस। रुको बे, लात हंव समोसा तोर बर। गोल्ड फ्लेक घलो ला लेबे भाई। बियर मंगाना सारा जूते हैं। तेरी मम्मी की जय। संगवारी हो, पारिवारिक शो हमर मन के तो थोड़ा नोक झोंक होवत रहिथे। तो अब हमर मन के बीच हमर गुरुदेव भैया आर मास्टर आने वाला है, तो ओकर स्वागत के लिए आप मन सब यार ताली बजाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो मैं बहुत दिन के बाद अरे भैया, कैमरा एती लगे यार। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो बहुत दिन बाद फिर से भैया के भाई के शो में आ गए हूँ और मोर पिछला पेमेंट ला अभी तक नहीं करे, तो मैं काय करूँ, मैं जाता हूँ भैया। अरे भैया, मैं दोनों पेमेंट ला अब एक साथ करूँ, एक तो बुला रहे हूँ यार। लगत तो नहीं है, शकल से भिखारी टाइप के, उधर ही समझ गए हैं। लेकिन चल, अतका रिक्वेस्ट करा, सब कर लेता हूँ। तो संगवारी हो, दाई ददा के मुंह में हमर मन बर गारी रहिथे, तभो ले दोस्ती हमर एकदम भारी रहिथे। जब खवाए पिया के बारी आथे संगवारी हो, तो सबो को सबो साले भिखारी रहिथे। वाह, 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 वाह। जबरदस्त टैलेंट है भाई तोर में यार, मोला आज पता चलिस। बचपन से। एक काम करथन भाई, आज से ना शो ल बंद कर देथन, अउ बीच चौराहा में ना भाई ते शायरी बोल दे अउ मैं पैसा झोंकहूँ, माँ कसम एक महीना माला माल। जब मोर संग में रहिबे ना, तो 10 रुपया मिला, तुहूँ नहीं मिला, तोर शकल ला देख के, ओकरो काबिल नहीं है। अउ एमा के ते 1 रुपया मत मांगबे। भाई मोर शो यार, मोर शो में आज तक तोला मिलिस असन कोन देतिस तोला? आधा तो मोरो हे भाई, आधा मोरो बनथे यार। कोन ह मार खाथंव ततका बेर तो नहीं कहा, आधा महूँ खाहूँ कहिके। पैसा मांगे ला है। अरे भाई मोर शो पैसा यार, मैं रखूँ, मैं रखूँ। मात गे हे समधिन, मात गे हे रे। माँ कसम भैया, जमाना बहुत खराब है भाई। अतना छोड़ा के कोशिश करे यार, दिखे में साले हड्डी के ढांचा रहिस, लेकिन पावर लोहा बरोबर रहिस यार। साले सब पता है बेटा मोला, तहूँ कहाँ कहाँ मारे। लाइक के जमाना नहीं है संगवारी हो। इसने गद्दार आदमी हरे। दोस्त के रहते हुए दुश्मन की कमी महसूस नहीं हो। अरे चल। तुमन का देखत हो यार, अतना मार रही भाई। अब नेक्स्ट शो मिलबो यार, सूजी उजी दिवा कहूँ त निपट जाऊँ ना। मिस करूँ, लाइक शेयर कर दो भाई। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, वीडियो कैसे लगिस कमेंट बॉक्स में बताओ, अच्छा लगिस होही तो लाइक शेयर करे बर बिल्कुल झन भुलाओ यार। और चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। संगवारी हो, ये वीडियो ला एकदम इमरजेंसी में बनाए ना, थोड़ा बहुत गलती होही तो माफ करहू, और बहुत जल्दी नेक्स्ट एपिसोड आने वाला हवय। तो आप सबसे एक बात कहना रहिसे, लव you all. संग माया है।